छत्तीसगढ़ के भिलाई ले आईएसआईएस से जुड़े होए के संदेह म चार झन नाबालिग मन ला जो हे पूछताछ करे गए हे। ए पूछताछ जो है आतंकवादी विरोधी दस्ता एटीएस के तहत करे गए हावय, जेमा 48 घंटे तक ओ चार नाबालिग मन से कड़ा पूछताछ करे गए हे। ओकर बाद म फिर ओमन के माँ-बाप ला सुपुर्द कर दिए गए हे। ये पूरा मामला है भिलाई के सुपेला ले। फरीद नगर इलाका म रहने वाला लड़का मन ला जो है नाबालिग मन ला, चार झन नाबालिग मन ला पूछताछ करे गए हावय। एटीएस ऐसे बताए हे कि जो ए नाबालिग गिरफ्तार करे गए हे दू झा, अउ अभी के जो चार झा संदेही नाबालिग हे, एमन ला डार्क वेब के जरिए ऐसे गेम भेजे जाए, जेमन से ओमन के हिंसक प्रवृत्ति उजागर हो अउ जो है नकली हमला के तैयारी के तरह देखे जात रहिस हे। ए संदेह के आधार म एमन से कड़ा पूछताछ करे गए हे। एकर अलावा ये भी बताया गया कि डार्क वेब, वीपीएन, इनक्रिप्टेड साइट्स और कोड लैंग्वेज के इस्तेमाल एमन ला, ये जो नाबालिग हे, ओमन ला सिखाया जात रहिस। ये सब संदेह के आधार म ओमन से कड़ा पूछताछ करल जात हे। अब देखे वाली बात ये होही कि का सही में नाबालिग मन ला आईएसआईएस ह ट्रेनिंग देत रहिस हावय? ए सवाल के जवाब तो पुलिस मन अपन जांच के उपरांत दिही। संगवारी हो, देखत हो, अब छत्तीसगढ़ में भी आतंकवाद के ट्रेनिंग यहाँ के जो नाबालिग मन ला मिलत हावय। कमेंट सेक्शन में जरूर बताओ कि ये खबर के बारे में आप मन के का विचार है, अउ ऐसने आने खबर देखत रहो हमारे चैनल ठिया छत्तीसगढ़।